श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। गुरुब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। पेज नंबर 11 ನ್ಯಾಸ ಎಲ್ಲ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಧ್ಯಾನ ಶ್ಲೋಕ ಹೇಳಬೇಡಿ. ಪೇಜ್ ನಂಬರ್ 11. ಓಂ ಅಸ್ಯ ಶ್ರೀ ಸದಾಶಿವ ಸಹಸ್ರನಾಮ ಸ್ತೋತ್ರ ಮಹಾಮಂತ್ರಸ್ಯ ನಾರಾಯಣ ಶ್ರೀ ಸದಾಶಿವೋ ದೇವತಾ ಅನುಷ್ಠುಪ್ಛಂದಃ ಶ್ರೀ ಸದಾಶಿವ ಪ್ರೀತ್ಯರ್ಥೇ ಜಪೇ ವಿನಿಯೋಗಃ. अथ ध्यानम् ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलान्तं परशुमृगवराभीहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तात् सुकृतममदगणैर्व्याघ्रवृत्तिं वसानं विश्वाद्यं विश्ववन्द्यं निखिलभयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम्. ओम 52 ओम महामेघनिवासी च महामेघनिवासी च महामेघनिवासी च महाघोरो वशीकरः महाघोरो वशीकरः महाघोरो वशीकरः अग्निज्वालो महाज्वालो अग्निज्वालो महाज्वालो अग्निज्वालो महाज्वालो अतिधूम्रो हुतो हविः अतिधूम्रो हुतो हविः अतिधूम्रो हुतो हविः. वृषणः शङ्करो नित्यं वृषणः शङ्करो नित्यं वृषणः शङ्करो नित्यं वर्चस्वी धूमकेतनः वर्चस्वी धूमकेतनः वर्चस्वी धूमकेतनः नीलस्तथाङ्गलुब्धश्च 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 शोभनो निरवग्रहः शोभनो निरवग्रहः शोभनो निरवग्रहः. स्वस्तिरस्वस्ति भावश्च स्वस्तिरस्वस्ति भावश्च स्वस्तिरस्वस्ति भावश्च भागी भागकरो लघुः भागी भागकरो लघुः भागी भागकरो लघुः. उत्सङ्गश्च महाङ्गश्च उत्सङ्गश्च महाङ्गश्च उत्सङ्गश्च महाङ्गश्च महागर्भपरायणः महागर्भपरायणः महागर्भपरायणः. कृष्णवर्णः सुवर्णश्च कृष्णवर्णः सुवर्णश्च कृष्णवर्णः सुवर्णश्च इन्द्रियं सर्वदेहिनाम् इन्द्रियं सर्वदेहिनाम् इन्द्रियं सर्वदेहिनाम्. महापादो महाहस्तो महापादो महाहस्तो महापादो महाहस्तो महाकायो महायशाः महाकायो महायशाः महाकायो महायशाः. महामूर्धा महामात्रो महामूर्धा महामात्रो महामूर्धा महामात्रो महानेत्रो निशालयः महानेत्रो निशालयः महानेत्रो निशालयः. महान्तको महाकर्णो महान्तको महाकर्णो महान्तको महाकर्णो महोष्ठश्च महाहनुः महोष्ठश्च महाहनुः महोष्ठश्च महाहनुः. महानासो महाकम्भुम् महानासो महाकम्भम् महानासो महाकम्भम्. महाग्रीवश्मशानभाक् महाग्रीवश्मशानभाक् महाग्रीवश्मशानभाक्. महावक्षा महोरस्को महावक्षा महोरस्को महावक्षा महोरस्को.
ह्यन्तरात्मा मृगालयः लम्बनो लम्बितोष्ठश्च महामायः पयोनिधिः महादन्तो महादंष्ट्रो महाजिह्वो महामुखः महानखो महारोमा महाकेशो महाजटः प्रसन्नश्च प्रसादश्च प्रत्ययो गिरिसाधनः स्नेहनो स्नेहनश्चैव अजितश्च महामुनिः वृक्षाकारो वृक्षकेतुः प्रणलो वायुवाहनः मण्डली मेरुधामाच देवाधिपतिरेव च अथर्वशीर्षः सामास्य ऋक्सहस्रामिते क्षणः यजुः पादभुजो गुह्यः प्रकाशो जङ्गमस्तथा अमोघार्थः प्रसादश्च अभिगम्यः सुदर्शनः उपकारः प्रियः सर्वः कनकः काञ्चनच्छविः नाभिर्नन्दिकरो भावः पुष्करस्तपति स्थिरः द्वादशस्त्रासनश्चाद्यो यज्ञो यज्ञसमाहितः नक्तङ्कलिष्टकालश्च मकरः कालपूजितः सगणो गणकारश्च भूतवाहनसारथिः भस्मशयो भस्मगोप्ता भस्मभूतस्तरुर्गणः लोकपाल
लोकपालस्तथा लोको लोकपालस्तथा लोको लोकपालस्तथा लोको महात्मा सर्वपूजितः महात्मा सर्वपूजितः महात्मा सर्वपूजितः शुक्लस्त्रिशुक्लः सम्पन्नः शुक्लस्त्रिशुक्लसम्पन्ना शुक्लस्त्रिशुक्लसम्पन्ना शुचिर्भूतनिषेवितः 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 आश्रमस्थो क्रियावस्तो आश्रमस्थो प्रियावस्तो आश्रमस्थो प्रियावस्तो विश्वकर्ममतिर्परः विश्वकर्ममतिर्वरः विश्वकर्ममतिर्वरः विशालशाखस्ताम्रोष्ठो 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 शम्भुतालः सुनिष्ठलः यम्बुजालस्सु निश्चलः यम्बुजालस्सु निश्चलः कपिलः कपिशः शुक्ला कपिलः कपिशः शुक्ला कपिलः कपिशः शुक्ला आजुश्चैव परोपरः आयुश्चैव परोपरः आयुश्चैव परोपरः गन्धर्वो ह्यतितस्तार्क्ष्यः गन्धर्वो ह्यतितस्तार्क्ष्यः गन्धर्वो ह्यतितस्तार्क्ष्यः तार्क्ष्यः तार्क्ष्यः सुविज्ञेयः सुशारदः सुविज्ञेयः सुशारदः सुविज्ञेयः सुशारदः परश्वधायुधो देवो परश्वधायुधो देवो परश्वधायुधो देवो अनुकारी सबान्धवः अनुकारी सबान्धवः अनुकारी सबान्धवः कुम्भवीणो महाक्रोधा कुम्भवीणो महाक्रोधा कुम्भवीणो महाक्रोधा ऊर्ध्वरेता जलेशयः ऊर्ध्वरेता जलेशयः ऊर्ध्वरेता जलेशयः उग्रो वंशकरो वंशो उग्रो वंशकरो वंशो उग्रो वंशकरो वंशो वंशनादो ह्यनिन्दितः वंशनादो ह्यनिन्दितः वंशनादो ह्यनिन्दितः सर्वाङ्गरूपो मायावी सर्वाङ्गरूपो मायावी सर्वाङ्गरूपो मायावी सुहृदो ह्यनिलो नलः सुहृदो ह्यनिलो नलः सुहृदो ह्यनिलो नलः बन्धनो बन्धकर्ता च बन्धनो बन्धकर्ता च बन्धनो बन्धकर्ता च सुबन्धनविमोचनः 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 सयज्ञारिः सकामारी सयज्ञारी सकामारी सयज्ञारी सकामारी महादंष्ट्रो महायुधः महादंष्ट्रो महायुधः महादंष्ट्रो महायुधः बहुधा निन्दितः शर्वः बहुधा निन्दितः शर्वः बहुधा निन्दितः शर्वः शङ्करः शङ्करो धनः शङ्करः शङ्करो धनः शङ्करः शङ्करो धनः अमरेशो महादेवो अमरेशो महादेवो अमरेशो महादेवो विश्वदेवः सुरारिः विश्वदेवः सुरारिः विश्वदेवः सुरारिः बहिर्बुद्ध्यो निलाभश्च हरिर्बुद्ध्यो निलाभ्यश्च हरिर्बुद्ध्यो निलाभ्यश्च चेकितानो हविस्तथा चेकितानो हविस्तथा चेकितानो हविस्तथा अजैकपाच्चकापाली अजैकपाच्चकापाली अजैकपाच्चकापाली
त्रिशङ्कुरजितः शिवः त्रिशङ्कुरजितः शिवः त्रिशङ्कुरजितः शिवः धन्वन्तरिर्धूमकेतुः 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 स्कन्दो वैश्रवणस्तथा स्कन्दो वैश्रवणस्तथा स्कन्दो वैश्रवणस्तथा धाता शक्रश्च विष्णुश्च धाता शक्रश्च विष्णुश्च धाता शक्रश्च विष्णुश्च मित्रस्पष्टा ध्रुवोधरः मित्रस्पष्टा ध्रुवोधरः मित्रस्पष्टा ध्रुवोधरः प्रभावः सर्वगो वायुः प्रभावः सर्वगो वायुः प्रभावः सर्वगो वायुः अर्यमा सविता रविः हर्यमा सविता रविः हर्यमा सविता रविः कुशङ्कुश्च विधाता च कुशङ्गुश्च विधाता च कुशङ्गुश्च विधाता च मान्धाता भूतभावनः मान्धाता भूतभावनः मान्धाता भूतभावनः विभुर्वर्णविभावी च विभुर्वर्णविभावी च विभुर्वर्णविभावी च सर्वकामगुणावहः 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 पद्मनाभो महागर्भः पद्मनाभो महागर्भः पद्मनाभो महागर्भः चन्द्रवक्त्रो निलो नलः चन्द्रवक्त्रो निलो नलः चन्द्रवक्त्रो निलो नलः बलवांश्चोपशान्तश्च बलवांशोपशान्तश्च बलवांशोपशान्तश्च पुराणः पुण्यचञ्चुरी पुराणः पुण्यसञ्चुरी पुराणः पुण्यसञ्चुरी कुरुकर्ता कुरुवासी कुरुकर्ता कुरुवासी कुरुकर्ता कुरुवासी कुरुभूतो गुणौषधः गुरुभूतो गुणौषधः गुरुभूतो गुणौषधः ಯಾವುದು ಬಲವಾಂಶನ बलवांश्चोपशान्तश्च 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 पुराणः पुण्यचञ्चुरी पुराणः पुण्यसञ्चुरी पुराणः पुण्यसञ्चुरी कुरुकर्ता कुरुवासी कुरुकर्ता कुरुवासी कुरुकर्ता कुरुवासी कुरुभूतो गुणौषधः गुरुभूतो गुणौषधः गुरुभूतो गुणौषधः सर्वाशयो दर्भचारी सर्वाशयो ब्रह्मचारी सर्वाशयो ब्रह्मचारी सर्वेषां प्राणिनां पतिः सर्वेषां प्राणिनां पतिः सर्वेषां प्राणिनां पतिः देवदेवः सुखासक्तः देवदेव सुखासक्तः देवदेव सुखासक्तः सदसत्सर्वरत्नवित् सदसत्सर्वरत्मवित् सदसत्सर्वरत्मवित् कैलासगिरिवासी च कैलासगिरिवासी च कैलासगिरिवासी च हिमवद्गिरिसंश्रयः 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 कूलहारी कूलकर्ता कूलहारी कूलकर्ता कूलहारी कूलकर्ता बहुविद्यो बहुप्रदः बहुविद्यो बहुप्रदः बहुविद्यो बहुप्रदः वणिजो वर्धकी वृक्षो वणिजो वर्धकी वृक्षो वणिजो वर्धकी वृक्षो बकुलश्चन्दनश्छदः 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 सारग्रीवो महाजत्रुः सारग्रीवो महाजत्रुः सारग्रीवो महाजत्रुः अलोलश्च महोषधः
सिद्धार्थकारी सिद्धार्थ सिद्धार्थकारी सिद्धार्थ सिद्धार्थकारी सिद्धार्थ छंदो व्याकरणोत्तरः छंदो व्याकरणोत्तरः छंदो व्याकरणोत्तरः सिंहनादः सिंहदंष्ट्रः सिंहनादः सिंहदंष्ट्रः सिंहनादः सिंहदंष्ट्रः सिंहगः सिंहवाहनः सिंहगः सिंहवाहनः सिंहगः सिंहवाहनः प्रभावात्मा जगत्कालः प्रभावात्मा जगत्कालः प्रभावात्मा जगत्कालः कालो लोकहितस्तरुः कालो लोकहितस्तरुः कालो लोकहितस्तरुः सारंगो नवचक्रांगः सारंगो नवचक्रांगः सारंगो नवचक्रांगः हेतुमाली सभावनः हेतुमाली सभावनः हेतुमाली सभावनः भूतालयो भूतपतिः भूतालयो भूतपतिः भूतालयो भूतपतिः अहोरात्रमनिन्दितः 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 आहिता सर्वभूतानां वाहिता सर्वभूतानां वाहिता सर्वभूतानां निलयश्च विभुर्भवः निलयश्च विभुर्भवः निलयश्च विभुर्भवः अमोघः संयतो ह्यश्वो अमोघः संयतो यश्वो अमोघः संयतो यश्वो भोजनः प्राणधारणः भोजनप्राणधारणः भोजनप्राणधारणः धृतिमान् मतिमान् दक्षः धृतिमान् मतिमान् दक्षः धृतिमान् मतिमान् दक्षः सत्कृतश्च युगाधिपः सत्कृतश्च युगाधिपः सत्कृतश्च युगाधिपः गोपालिर्गोपतिर्ग्रामो गोपालि गोपतिर्ग्रामो गोपालि गोपतिर्ग्रामो गोचर्मवसनो हरिः गोचर्मवसनो हरिः गोचर्मवसनो हरिः हिरण्यबाहुश्च तथा हिरण्यबाहुश्च तथा हिरण्यबाहुश्च तथा गुहापालः प्रवेशिनां गुहापालप्रवेशिनां गुहापालप्रवेशिनां प्रकृष्ट सरिना प्रकृष्टारिर्महाहर्षो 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 प्रकृष्टारिर्मकार द्रकार ಇದೆ प्रकृष्टारिर्महाहर्षो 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 जितकामो जितेन्द्रियः जितकामो जितेन्द्रियः जितकामो जितेन्द्रियः गान्धारश्च सुवासश्च गान्धारश्च सुवासश्च गान्धारश्च सुवासश्च तपःसक्तो रतिर्नरः तपःसक्तो रतिर्नरः तपःसक्तो रतिर्नरः महागीतो महानृत्यो महागीतो महानृत्यो महागीतो महानृत्यो षट्सरो गणसेवितः यक्षरो गणसेवितः यक्षरो गणसेवितः महाकेतुर्महाधातुः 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 नैकसानुचरश्चलः नैकसानुश्चरश्चलः नैकसानुश्चरश्चलः नैकसानु आद्ಮೇಲೆ ಚಾಂದ್ರೆ ಸಕಾರ ಇಲ್ಲ नैकसानुचरश्चलः नैकसानुश्चरश्चलः नैकसानुश्चरश्चलः
ಚರಶ್ಚಲಃ ನೈಕ ಸಾನುಶ್ಚ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ನೈಕ ಸಾನು ನೈಕ ಸಾನು ಅಲ್ಲಿ ಮುಗೀತು. ಚರಶ್ಚಲ ಅಂತ ಪದಾರ್ಥ. ನೈಕ ಸಾನು ಚರಶ್ಚಲ ನೈಕ ಸಾನುಶ್ಚರಶ್ಚಲಃ ನೈಕ ಸಾನುಶ್ಚರಶ್ಚಲಃ ಆವೇದನೀಯ ಆದೇಶ ಆವೇದನೀಯ ಆದೇಶಃ ಆವೇದನೀಯ ಆದೇಶಃ ಸರ್ವಗಂಧ ಸುಖಾವಹ ಸರ್ವಗಂಧ ಸುಖಾವಹ ಸರ್ವಗಂಧ ಸುಖಾವಹ ತೋರಣಸ್ತಾರಣೋ ವಾತಃ ತೋರಣಸ್ತಾರಣೋ ವಾತಃ ತೋರಣಸ್ತಾರಣೋ ವಾತಃ ಪರಿಧೀಪತಿ ಖೇಚರಃ ಪರಿಧೀಪತಿ ಖೇಚರಃ ಪರಿಧೀಪತಿ ಖೇಚರಃ ಸಂಯೋಗೋ ವರ್ಧನೋ ವೃದ್ಧೋ ಸಂಯೋಗೋ ವರ್ಧನೋ ವೃದ್ಧೋ ಸಂಯೋಗೋ ವರ್ಧನೋ ವೃದ್ಧೋ ಅತಿವೃದ್ಧೋ ಗುಣಾಧಿಕಃ ಅತಿವೃದ್ಧೋ ಗುಣಾಧಿಕಃ ಅತಿವೃದ್ಧೋ ಗುಣಾಧಿಕಃ ನಿತ್ಯ ಆತ್ಮಸಹಾಯಶ್ಚ ನಿತ್ಯ ಆತ್ಮಸಹಾಯಶ್ಚ ನಿತ್ಯ ಆತ್ಮಸಹಾಯಶ್ಚ ದೇವಾಸುರಪತಿಃ ಪತಿಃ ದೇವಾಸುರಪತಿಃ ಪತಿಃ ದೇವಾಸುರಪತಿಃ ಪತಿಃ ಯುಕ್ತಶ್ಚ ಯುಕ್ತಬಾಹುಶ್ಚ ಯುಕ್ತಶ್ಚ ಯುಕ್ತಬಾಹುಶ್ಚ ಯುಕ್ತಶ್ಚ ಯುಕ್ತಬಾಹುಶ್ಚ ದೇವೋ ದಿವಿ ಸುಪರ್ಪಣಃ ದೇವೋ ದಿವಿ ಸುಪರ್ಣಃ ದೇವೋ ದಿವಿ ಸುಪರ್ಣಃ ಆಷಾಢಶ್ಚ ಸುಷಾಢಶ್ಚ ಆಷಾಢಶ್ಚ ಸುಷಾಢಶ್ಚ ಆಷಾಢಶ್ಚ ಸುಷಾಢಶ್ಚ ಧ್ರುವೋಥ ಹರಿಣೋ ಹರಃ ಧ್ರುವೋಥ ಹರಿಣೋ ಹರಃ ಧ್ರುವೋಥ ಹರಿಣೋ ಹರಃ ವಪುರಾವರ್ತಮಾನೇಭ್ಯೋ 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 ವಸುಶ್ರೇಷ್ಠೋ ಮಹಾಪಥಃ ವಸುಶ್ರೇಷ್ಠೋ ಮಹಾಪತಃ ವಸುಶ್ರೇಷ್ಠೋ ಮಹಾಪತಃ ಶಿರೋಹಾರಿ ವಿಮರ್ಶಶ್ಚ ಶಿರೋಹಾರಿ ವಿಮರ್ಶಶ್ಚ ಶಿರೋಹಾರಿ ವಿಮರ್ಶಶ್ಚ ಸರ್ವಲಕ್ಷಣಲಕ್ಷಿತಃ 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 ಅಕ್ಷಶ್ಚ ರಥಯೋಗೀ ಚ ಅಕ್ಷಶ್ಚ ರಥಯೋಗೀ ಚ ಅಕ್ಷಶ್ಚ ರಥಯೋಗೀ ಚ ಸರ್ವಯೋಗೀ ಮಹಾಬಲಃ ಸರ್ವಯೋಗೀ ಮಹಾಬಲಃ ಸರ್ವಯೋಗೀ ಮಹಾಬಲಃ ಸಮಾಮ್ನಾಯೋ ಸಮಾಮ್ನಾಯಃ ಸಮಾಮ್ನಾಯೋ ಸಮಾಮ್ನಾಯಃ ಸಮಾಮ್ನಾಯೋ ಸಮಾಮ್ನಾಯಃ ತೀರ್ಥದೇವೋ ಮಹಾರಥಃ ತೀರ್ಥದೇವೋ ಮಹಾರಥಃ ತೀರ್ಥದೇವೋ ಮಹಾರಥಃ ನಿರ್ಜೀವೋ ಜೀವನೋ ಮಂತ್ರಃ ನಿರ್ಜೀವೋ ಜೀವನೋ ಮಂತ್ರಃ ನಿರ್ಜೀವೋ ಜೀವನೋ ಮಂತ್ರಃ ಶುಭಾಕ್ಷೋ ಬಹುಕರ್ಕಶಃ ಶುಭಾಕ್ಷೋ ಬಹುಕರ್ಕಶಃ ಶುಭಾಕ್ಷೋ ಬಹುಕರ್ಕಶಃ ರತ್ನಪ್ರಭೂತೋ ರತ್ನಾಂಗೋ ರತ್ನಪ್ರಭೂತೋ ರತ್ನಾಂಗೋ ರತ್ನಪ್ರಭೂತೋ ರತ್ನಾಂಗೋ ಮಹಾರ್ಣವನಿಪಾನವಿತ್ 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 ಮೂಲಂ ವಿಶಾಲೋ ಹ್ಯಮೃತೋ ಮೂಲಂ ವಿಶಾಲೋ ಹ್ಯಮೃತೋ ಮೂಲಂ ವಿಶಾಲೋ ಹ್ಯಮೃತೋ ವ್ಯಕ್ತಸ್ತಪೋ ನಿಧಿಃ ವ್ಯಕ್ತಸಪೋ ನಿಧಿಃ ವ್ಯಕ್ತಸಪೋ ನಿಧಿಃ ಆರೋಹಣೋಧಿರೋಹಶ್ಚ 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 ಶೀಲಧಾರಿ ಮಹಾಯಶಾಃ ಶೀಲಧಾರಿ ಮಹಾಯಶಾಃ ಶೀಲಧಾರಿ ಮಹಾಯಶಾಃ ಸೇನಾಕಲ್ಪೋ ಮಹಾಕಲ್ಪೋ ಸೇನಾಕಲ್ಪೋ ಮಹಾಕಲ್ಪೋ ಸೇನಾಕಲ್ಪೋ ಮಹಾಕಲ್ಪೋ ಯೋಗೋ ಯುಗಕರೋ
योगो युगहरो हरिः योगो युगहरो हरिः युगरूपो महारूपो युगरूपो महारूपो युगरूपो महारूपो महानागहनो वधः महानागहनो वदः महानागहनो वदः न्यायनिर्वपणः पादः न्यायनिर्वपणः पादः न्यायनिर्वपणः पादः पण्डितो ह्यचलोपमः पण्डितो ह्यचलोपमः पण्डितो ह्यचलोपमः बहुमालो महामालः बहुमालो महामालः बहुमालो महामालः शशीहरसुलोचनः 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 विस्तारो लवणः कूपः विस्तारो लवणः कूपः विस्तारो लवणः कूपः त्रियुगः सफलोदयः त्रियुगः सफलोदयः त्रियुगः सफलोदयः त्रिलोचनो विषण्णाङ्गो त्रिलोचनो विषण्णाङ्गो त्रिलोचनो विषण्णाङ्गो मणिविद्धो जटाधरः मणिविद्धो जटाधरः मणिविद्धो जटाधरः बिन्दुर्विसर्गः सुमुखः बिन्दुर्विसर्गसुमुखः बिन्दुर्विसर्गसुमुखः शरः सर्वायुधः सहः शरः सर्वायुधः सरः शरः सर्वायुधः सरः निवेदनः सुखा जातः निवेदनः सुखा जातः निवेदनः सुखा जातः सुगन्धारो महाधनुः सुगन्धारो महाधनुः सुगन्धारो महाधनुः गन्धपाली च भगवान् गन्धपाली च भगवान् गन्धपाली च भगवान् उत्थानः सर्वकर्मणाम् उत्थानः सर्वकर्मणाम् उत्थानः सर्वकर्मणाम् मन्थनो बहुलो वायुः मन्थनो बहुलो वायुः मन्थनो बहुलो वायुः सकलः सर्वलोचनः सकलः सर्वलोचनः सकलः सर्वलोचनः तलस्तालः करस्थाली कलस्थालकरस्थाली कलस्थालकरस्थाली ऊर्ध्वसंहननो महान् ऊर्ध्वसंहननो महान् ऊर्ध्वसंहननो महान् छत्रं स्वच्छत्रो विख्यातो छत्रं स्वच्छत्रो विख्यातो छत्रं सुच्छत्रो विख्यातो लोकः सर्वाश्रयः क्रमः लोकः सर्वाश्रयक्रमः लोकः सर्वाश्रयक्रमः मुण्डो विरूपो विकृतो मुण्डो विरूपो विकृतो मुण्डो विरूपो विकृतो दण्डी कुण्डी विकुर्पणः दण्डी कुण्डी विकुर्वणः दण्डी कुण्डी विकुर्वणः हर्यक्षः ककुभो वज्री हर्यक्षककुभो वज्री हर्यक्षककुभो वज्री शतजिह्वः सहस्रपात् शतजिह्वः सहस्रपात् शतजिह्वः सहस्रपात् सहस्रमूर्धा देवेन्द्रः सहस्रमूर्धा देवेन्द्रः सहस्रमूर्धा देवेन्द्रः सर्वदेवमयो गुरुः सर्वदेवमयो गुरुः सर्वदेवमयो गुरुः सहस्रबाहुः सर्वाङ्गः सहस्रबाहु सर्वाङ्गः सहस्रबाहु सर्वाङ्गः शरण्यः सर्वलोककृत् शरण्यः सर्वलोककृत् शरण्यः सर्वलोककृत् पवित्रं त्रिककुन्मन्त्रः पवित्रं त्रिककुन्मन्त्रः पवित्रं त्रिककुन्मन्त्रः
कनिष्ठः कृष्णपिङ्गलः कनिष्ठः कृष्णपिङ्गलः कनिष्ठः कृष्णपिङ्गलः ब्रह्मदण्डविनिर्माता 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 शतघ्नीपाशशक्तिमान् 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 पद्मगर्भो महागर्भो पद्मगर्भो महागर्भो पद्मगर्भो महागर्भो ब्रह्मगर्भो जलोद्भवः ब्रह्मगर्भो जलोद्भवः ब्रह्मगर्भो जलोद्भवः गभस्तिर्ब्रह्मकृद्ब्रह्मी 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 ब्रह्मविद्ब्राह्मणो गतिः ब्रह्मणो ब्राह्मणो गतिः ब्रह्मविद्ब्राह्मणो गतिः अनन्तरूपो नैकात्मा अनन्तरूपो नैकात्मा अनन्तरूपो नैकात्मा दिग्मतेजा स्वयंभुवः दिग्मतेजा स्वयंभुवः दिग्मतेजा स्वयंभुवः ऊर्ध्वगात्मा पशुपतिः ऊर्ध्वगात्मा पशुपतिः ऊर्ध्वगात्मा पशुपतिः वान्तरंहा मनोजवः वातरंहा मनोजवः वातरंहा मनोजवः वातरंहा मनोजवः वातरंहा मनोजवः चन्दनी पद्मनालाग्रह चन्दनी पद्मनालाग्रह चन्दनी पद्मनालाग्रह सुरभ्युत्तरणो नरः सुरभ्युत्तरणो नरः सुरभ्युत्तरणो नरः कर्णिकारमहास्रग्वी महास्रग्वी कर्णिकारमहास्रग्वी नीलमौलिः पिनाकथित नीलमौलिः पिनाकधृत् नीलमौलिः पिनाकधृत् उमापतिरुमाकान्तो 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 जाह्नवी दृगुमाधवः जाह्नवी भृगुमाधवः जाह्नवी भृगुमाधवः वरो वराहो वरदो वरो वराहो वरदो वरो वराहो वरदो वरेण्यः सुमहास्वनः वरेण्यः सुमहास्वनः वरेण्यः सुमहास्वनः महाप्रसादो दमनः महाप्रसादो दमनः महाप्रसादो दमनः शत्रुः श्वेतपिङ्गलः शत्रुः श्वेतपिङ्गलः शत्रुः श्वेतपिङ्गलः प्रीतात्मा परमात्मा च प्रीतात्मा परमात्मा च प्रीतात्मा परमात्मा च प्रयतात्मा प्रधानधृत् प्रयतात्मा प्रधानधृत् प्रयतात्मा प्रधानधृत् सर्वपार्श्वमुखस्त्रियक्षो सर्वपार्श्वमुखस्त्रियश्चो सर्वपार्श्वमुखस्त्रियश्चो धर्मसाधरणो वरः धर्मसाधारणो वरः धर्मसाधारणो वरः साधारण चराचरात्मा सूक्ष्मात्मा चराचरात्मा सूक्ष्मात्मा चराचरात्मा सूक्ष्मात्मा अमृतो गोवृषेश्वरः अमृतो गोवृषेश्वरः अमृतो गोवृषेश्वरः साध्यर्षिर्वसुरादित्यो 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 विवस्वान् सवितामृतः विवस्वान् सवितामृतः
पिबस्वान् सवितामृतः व्यासस्सर्गस्सु संक्षेपो विस्तरः पर्ययो नरः ऋतुः संवत्सरो मासः पक्षः संख्या समापनः कलाः काष्ठालभामात्रा मुहूर्ताः क्षपाः क्षणाः मुहूर्ताः क्षपाः क्षणाः विश्वक्षेत्रं प्रजाबीजं लिंगमाद्यस्तु निर्गमः सदसद्व्यक्तमव्यक्तं पिता माता पितामहः स्वर्गद्वारं प्रजाद्वारं मोक्षद्वारं त्रिविष्टपम् निर्वाणं ह्लादनश्चैव ब्रह्मलोकः परागतिः देवासुर विनिर्माता देवासुरपरायणः देवासुरगुरुर्देवो देवासुरनमस्कृतः देवासुरमहामात्रो देवासुरगणाश्रयः देवासुरगणाध्यक्षो देवासुरगणाग्रणीः देवातिदेवो देवर्षि देवासुरवरप्रदः देवासुरेश्वरो विश्वो देवासुरमहेश्वरः सर्वदेवमयो चिन्त्यो देवतात्मात्मसम्भवः उद्भिद
त्रिविक्रमो वैद्यो त्रिविक्रमो वैद्यो त्रिविक्रमो वैद्यो विरजो नीरजो मरः विरजो नीरजो मरः विरजो नीरजो मरः ईड्यो हस्तीश्वरो व्याघ्रो ईड्यो हस्तीश्वरो व्याघ्रो ईड्यो हस्तीश्वरो व्याघ्रो देवसिंहो नरर्षभः देवसिंहो नरर्षभः देवसिंहो नरर्षभः विबुधोऽग्रवरः सूक्ष्मः विबुधोऽग्रवरः सूक्ष्मः विबुधोऽग्रवरः सूक्ष्मः सर्वदेवस्तपोमयः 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 सुयुक्तः शोभनो वज्री सुयुक्तौ शोभनो वज्री सुयुक्तः शोभनो वज्री प्रासानां प्रभवो व्ययः प्रासानां प्रभवो व्ययः प्रासानां प्रभवो व्ययः कान्तो निजः सर्गः गृहकान्तो निजः सर्गः गृहकान्तो निजः सर्गः पवित्रं सर्वपावनः पवित्रं सर्वपावनः पवित्रं सर्वपावनः शृङ्गी शृङ्गप्रियो बभ्रो शृङ्गी शृङ्गप्रियो बभ्रो शृङ्गी शृङ्गप्रियो बभ्रो राजराजो निरामयः राजराजो निरामयः राजराजो निरामयः अभिरामः सुरगणो अभिरामः सुरगणो अभिरामः सुरगणो निरामः सर्वसाधनः निरामः सर्वसाधनः निरामः सर्वसाधनः ललाटाक्षो विश्वदेवो ललाटाक्षो विश्वदेवो ललाटाक्षो विश्वदेवो हरिणो ब्रह्मवर्चसः हरिणो ब्रह्मवर्चसः हरिणो ब्रह्मवर्चसः स्थावराणां पतिश्चैव स्थावराणां पतिश्चैव स्थावराणां पतिश्चैव नियमेन्द्रियवर्धनः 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 सिद्धार्थः सिद्धभूतार्थो सिद्धार्थसिद्धभूतार्थो सिद्धार्थसिद्धभूतार्थो अचिन्त्यः सत्यव्रतः शुचिः अचिन्त्य सत्यव्रतशुचिः अचिन्त्य सत्यव्रतशुचिः व्रताधिपः परं ब्रह्म व्रताधिपः परब्रह्मा व्रताधिपः परब्रह्मा भक्तानां परमागतिः भक्तानां परमागतिः भक्तानां परमागतिः विमुक्तो विमुक्तो मुक्ततेजाश्च विमुक्तो मुक्ततेजाश्च विमुक्तो मुक्ततेजाश्च श्रीमान् श्रीवर्धनो जगत् श्रीमान् श्रीवर्धनो जगत् श्रीमान् श्रीवर्धनो जगत् ಕಡೆಗೆ ಲಾಸ್ಟಲ್ಲಿ ಏನು ಹೇಳ್ಬಿಟ್ಟ ಅಂದರೆ ವ್ರತಾಧಿಪಃ ಪರಂ ಬ್ರಹ್ಮ ಇದೆಲ್ಲ ವ್ರತ ಅಂತ ಯಾವುದೇ ಯಾರು ಸಹಸ್ರನಾಮಾದಿಗಳನ್ನೆಲ್ಲ ಓದೋದು ವ್ರತ ಅಂತ ಅದೆಲ್ಲ ವ್ರತಾಧಿಪಃ ಪರಂ ಬ್ರಹ್ಮ ಇದೆಲ್ಲ ಮಾಡಿದ್ರೆ ಏನಾಗುತ್ತೆ ಪರಂ ಬ್ರಹ್ಮ ಭಕ್ತಾನಾಂ ಪರಮಾಗತಿ ಭಕ್ತರೆಲ್ಲ ಈ ಲಾಸ್ಟಲ್ಲಿ ಏನು ಅವನ ಹತ್ರ ಕೇಳ್ಕೋಬೇಕು ಪರಮಾಗತಿ ನಮ್ಗೆ ಬೇರೆ ಏನಿಲ್ಲ ವಿಮುಕ್ತೋ ಮುಕ್ತ ತೇಜಾಶ್ಚ ಏನು ಕೊಡ್ತಾನೆ ದೇವರು ಎಲ್ಲದರಲ್ಲೂ ವಿಮುಕ್ತಿ ಕೊಟ್ಬಿಡ್ತಾನೆ ವಿಮುಕ್ತೋ ಮುಕ್ತಿ ತೇಜಾಶ್ಚ ಶ್ರೀಮಾನ್ ಶ್ರೀವರ್ಧನೋ ಜಗತ್ತ ಲಾಸ್ಟಲ್ಲಿ ಏನು ಮಿಗುತ್ತೆ ಅಂದರೆ ಶ್ರೀವರ್ಧನ ಶ್ರೀ ಅಂದರೆ ಈಶ್ವರ ಅಂತ ಶ್ರೀವರ್ಧನೋ ಜಗತ್ತ ಎಲ್ಲ ಅವನೇ ಅಂತ ವ್ರತಾಧಿಪಃ ಪರಂ ಬ್ರಹ್ಮ ಬ್ರಹ್ಮ ಅಂದರೆ ಯಾರು ಬ್ರಹ್ಮ ಅಂದರೆ ಸಾಕ್ಷಾತ್ ಬ್ರಹ್ಮ ಅಂತಲ್ಲ ಈಶ್ವರನೇ ಇಲ್ಲ ವ್ರತಾಧಿಪಃ ಪರಂ ಬ್ರಹ್ಮ ಭಕ್ತಾನಾಂ ಪರಮಾಗತಿ ಆ ಭಕ್ತಿಯನ್ನು ನೋಡಿ ಅವನೇ ಪರಮಾಗತಿ ಆಗಿರ್ತಾನೆ ಈಶ್ವರನೇ ವಿಮುಕ್ತೋ ಮುಕ್ತ ದೇದಾಷ್ಟ ಇದನ್ನೆಲ್ಲರೂ ಎಲ್ಲರಿಗೂ ವಿಮುಕ್ತಿ ಕೊಟ್ಬಿಡ್ತಾನೆ ಅಂದರೆ ಎಲ್ಲ ಇದರಿಂದ ಸಂಸಾರ ತಾಪತ್ರಯದಿಂದ ವಿಮುಕ್ತಿ ಕೊಟ್ಬಿಡ್ತಾನೆ ಅಂತ
ವಿಮುಕ್ತೋ ಮುಕ್ತಿ ತೇಜಾಷ್ಟ ಶ್ರೀಮಾನ್ ಶ್ರೀವರ್ಧನೋ ಶ್ರೀಹಿ ವರ್ಧನ ಜಗತ್. ಇಡೀ ಜಗತ್ತಿಗೆ ವರ್ಧನ ಶ್ರೀಹಿ, ಎಲ್ಲ ವರ್ಧನವನ್ನು ಮಾಡ್ತಾನೆ. ಶ್ರೀ ಅಂದರೆ ಶ್ರೇಯಸ್ಸು ಅಂತ, ಅದನ್ನೆಲ್ಲ ಅವನೇ ಕೊಡ್ತಾನೆ ಅಂತ ಲಾಸ್ಟಲ್ಲಿ ಮುಗಿಸಿದ್ದಾನೆ. ದೇವಾಸುರೋ ಮಹರ್ಯಶಃ ನೋಡಿ, ಹಿಂದಿನ ಇದರಲ್ಲಿ ದೇವಾಸುರ ಗುರುರ್ ದೇವ ಅಸುರರಿಗೆ, ದೇವಾಸುರನಿಗೆ ಗುರು ಯಾರು ಅಂದರೆ ಶುಕ್ರ. ದೇವಾಸುರರು ಅಂತ ಇರ್ತಾರೆ. ದೇವ ಅಸುರರು ಎರಡು ಗೊತ್ತಿದೆ. ಅಸುರರಿಗೆ ಗುರು ಯಾರು ಅಂತಂದರೆ ಎರಡಿಗೂ ದೇವ ಅಸುರ ಗುರುರ್ದೇವ. ಇವ್ರಿಗೆಲ್ಲ ಗುರು ಯಾರು ಅಂದರೆ ದೇವಾಸುರ ನಮಸ್ಕೃತ. ಅಂದರೆ ಈಶ್ವರಂಗೆ ಎಲ್ಲರೂ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡ್ತಾರೆ. ಎಲ್ಲ ದೇವಾನುದೇವತೆಗಳು ದೇವ ಅಸುರ, ದೇವರು ಮತ್ತು ಅಸುರರು. ಗುರುರ್ದೇವ, ಯಾರು ಗುರು ಅಂದರೆ ಈಶ್ವರ ಗುರು. ದೇವಾಸುರ ನಮಸ್ಕೃತ, ದೇವ ಮತ್ತು ಅಸುರರು ಈಶ್ವರಂಗೆ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡೋದು ನಮಸ್ಕೃತ. ದೇವಾಸುರ ಮಹಾಮಾತ್ರೋ ದೇವಾಸುರ ಗಣಾಶ್ರಯ. ಗಣ ಅಂದರೆ ಅವನೊಂದು ಗಣ, ಎಲ್ಲ ಪ್ರತಿಯೊಂದು ಅಂಶನೂ ಒಂದೇ ಗಣ. ಪ್ರಪಂಚದಲ್ಲಿ ಏನೇನಿದೆ ಹುಟ್ಟಿದಿಂದ ಕಡೆ ಸಾವರೆಗೂ ಏನಿದೆ ಎಲ್ಲ ಒಂದೇ ಗಣ. ಆ ಗಣಾಶ್ರಯ, ಯಾರ ಆಶ್ರಯ ಪಡಿಬೇಕು ಅಂತಂದರೆ ಈ ಈಶ್ವರನ ಆಶ್ರಯ ಪಡ್ಕೊಳ್ಬೇಕು ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಹೇಳ್ತೀರಾ ಹಳೇದು? ಏನಿದೆಯಾ? ಹೇಳ್ಬಿಡೋಣ. ಹೇಳ್ಬಿಡಿ.